मम्मी। तो मेरा ऑर्डर आ गया है पूरे 3 दिन लेट हो रहा है आज। तो ये है बोट एयरडॉप्स 141। हाँ भाई, यू के चाल रहा है? What is this nonsense? तू Don't get involved in our nonsense. तू अपना ग्लास ले आया, मम्मी का ले आया, मेरा कौन लेके आओगा भाई? हैं? बस। बताइए जरा। श्री? श्री ने खाते श्री? पीते कितनी अच्छी लगती। अब तेरा भी ना आया, ना मेरा आया ग्लास। काला नमक डाल लो है। काले नमक में जीरा है, सारा काला काला कर ना, उसमें रखा है, जो आपकी वो मसालदानी है ना, उसमें रखा है। बस विदाउट। यही गेर दे। ये दवाई रे, मेरी मम्मी का सुबह तै थोड़ी हरकत सी हो रही है। तो लिम्का मंगवाई मैं। थोड़ी गर्मी सी बन रही है, है ना? बस आप ही बोल जाओ। और मेरा glass, where is my glass? ऐसे करते हैं। देख, रुक, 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 मैं बताऊं क्या करा करें। आज दुनिया को बता दे निधि, तूने क्या सीखा है? जल्दी। सीखा है नहीं, मतलब मैंने एक वीडियो देखी थी, उसमें। बता, तेरी प्रैक्टिस आज रंग लाएगी, दिखा लोगों को। दारू वगैरह। ओ, चुप कर दिया, दिया। माँ, ये देखो क्या हो रहा है, माँ। क्या सीखे बेबे, ये चकनी, चकनी बनाए। मेरे लिए बना रही है। दिखा ने। ये कौन सा स्टाइल है? वाओ। चल इसमें डाल अब। Can you see this? जल्दी डाल। ये कौन सी है, देसी? पौवा है, आधा पौवा। हाथ का डेढ़ है। इतना नमक कौन खाओगा ये? यो की था बेबे? रुक, रुक, रुक। ये नींबू कौन गिरेगा इसमें? नींबू तो शुरू में रगड़ दिया था। रगड़ा, रगड़ा था ना, डालना अंदर का अलग स्पेशल है यार, स्पेशल ड्रिंक। पीती तो मैं एक मुंह पे मारूंगा। अभी निशान टेस्ट करके बताएगा कैसी है। ओ, कभी इसमें जहर बन गया हो तो एक बार टेस्ट कर लेती। ना। मेरा मुंह नमक आया होगा। मेरा नमक गटकी। सच में टेस्टी लगा भाई। दिखा। ये। अब तुम कर बताओ टेस्ट कैसा है। बड़े लागे नींबू नमक भी। मम्मी। यो के करा? के था यो? यो के था? और तो सब देखी जा। यो के था? के? के था यो? भाई, हर सिप अलग जगह ते लेनी है, नमक वो ना ला रखा मैंने इसका। अटका रहा है ना कितनी बड़ी। ईब भाई हमने लागी है भूख, तो मैंने सोची है कि ईब बना लेना कुछ। तो ले दे के एक ही ये चीज होया करे घर में बनान की। आज संडे है, संडे में तो बना ही लेनी चाहिए, बिकॉज और दिन हम कद्दे भी बनावा ना, तो मेरी मम्मी, मतलब, दिन में नहीं, दिन में तो चलो बना लो, नु कहेंगे, अगर रात ना बनावा ना, तो मेरी मम्मी छो में आ जावे है, बनान को नहीं देंदी। तो फिर हम संडे वाले दिन, दिन में बनाया करें। अरे, मेरे भाई ने भूख लाग रही थी, मैंने तो इतनी ज़्यादा भूख भी ना लाग रही है। तो निशांत कवे है कि भाई नूडल्स बना दे, तो फिर मैंने सोची है कि भाई नूडल्स बना दे, बिकॉज ले दे के एक सस्ती चीज़ प्लस में जल्दी बनने वाली आई है। इतनी बारी हम गिफ्ट लेकर आया, वरना तो मैगी ही खाया करते। और हमारी अम्मी जान नहीं खाने वाली हैं। आज मेरी तबीयत थोड़ी ढीली हो रही है। मम्मी का भी गर्मी गर्मी सी बन रही है कि मैं। सर में दर्द हो रहा था। और आपने जब भी लास्ट बार यूपी बनाया था, तो है ना, तीन सर्कल बनाए थे, तीन, मतलब, क्या बोला करते हैं? तीन पीस, तीन पीस बोला करते हैं। हाँ, चार हुआ इसमें, तीन बनाए थे मैंने। हाँ, मतलब, तीन पीस बनाए थे और उनमें तो जस्ट दो मसाले गेरे। एक तू फालतू गेर लिया आज। आज तू दो खा, आधी से ले। मन्ने एक कम गेर दिया। क्यों, भूल गया आप? मेरे दिमाग की जरा था। नहीं सोचा होगा निधि गेर लेगी। तो मन्ने तो लिम्का पिया पाछे तो होया आराम, फिर उसते पाछे मैं नहाई हूँ, नहा के आई हूँ, ना तो खड़ा भी ना होया जाता, सर से चक्कर हा हो रहा था, बीपी लो सा हो रहा था। अब मन्ने थोड़ी देर पहले भूख लगी तो मैंने खा ली, क्या बोलते हैं इसे, दाल। ऐसा हो रहा है ना रसोई में। मैं मैगी हो चाहे नूडल्स हो, कुछ भी हो, संडे आले दिन बनवाया करो इन पे, ना कि उस दिन तो वे सांझ ने आवे हैं ये, फिर सांझ ने खा के सोवेंगे मैदा। तो मैं कहा, बेटा, दिन में तो फिर भी हांड फिर लोगे, पच जाएगा यो, संडे आले दिन बनाया करो। तो इन्हें भूख लाग गई तो फिर हो रही है, बना लेगी निधि, बहुत बढ़िया बनावे है सारे आइटम, दोनों बाहण भाई खा लेंगे। ये रही श्री और ये हमारे, क्या बोलते हैं, ये हैं गुरुजी। अरे बेटा। गुरुजी क्या कर रहे हैं? श्री, किसने बोसा है? मैगी रेडी है। मैगी नहीं, इसे बोलते हैं युप्पी। युप्पी भी मैगी जैसी है, कोई ज़्यादा फर्क नहीं। ये नूडल्स बोलते हैं। युप्पी नूडल्स। नूडल्स। अरे वो भूखा एक्स्ट्रा कटोरी में। भाई, इतनी की भूख होया करे, एक्स्ट्रा भी चाहिए। तो मेरा ऑर्डर आ गया है, पूरे 3 दिन लेट हो रहा है आज। बहुत इंतजार करया मैंने इसका। निधि ने दूं भी कोना, मैं खाण पीना दूं उसने, मैं हमेशा अपने पास रखूंगा। बहुत महंगा आया है। बहुत महंगा आया है। How are you feeling, mummy? तू बता, कितने दिन हो गए, राजी हो रहा था? जब से दिन आओ तो बहुत फालतू राजी हूँ, अरे इतनी लेट कर दिया इन्हें। कै दिन लेट होया यो? चौथा दिन हो गया आज। अच्छा। चौथा नहीं, तीसरा, चौथा हो गया। आ जाओ पास, करते हैं इसकी अनबॉक्सिंग। अनबॉक्सिंग तो पहले मैंने बताया नहीं क्या है यो। आ जाओ ना इधर यार। ठीक है, तो आज हम अनबॉक्सिंग करेंगे ईयरबड्स की। तो मैंने मंगाए हैं बोट एयरडॉप्स 141। 4500 के बोट एयरडॉप्स 141। वो अलग बात है, इस पे सेल पे चल रही है, तो मैंने थोड़ी सस्ती मिल गई। आज हम इसकी अनबॉक्सिंग करेंगे, तो आ जाओ मम्मी, दिखा दो। तो हम इसने बिल्कुल आराम से फाड़ेंगे। आह, सीना चीर दिया हनुमान ने। उल्टा खोल दिया मैंने। ओहो, इनमें चार्जर भी होगा ना? तो आ जाओ, सारा सामान हटाओ। तो ये है बोट एयरडॉप्स 141, ब्लैक कलर है इनका और काफ़ी अच्छे हैं। मैंने बहुत सर्च करके लिए हैं ये, तो मैं इन्हें खोल लेता हूँ। करते खोलेंगे। निधि घर पे नहीं है, अच्छी बात है। पापा भी सोए हैं, पापा ने भी ना मेरा। 3 दिन हो गए थे निशांत ने, मेरे तो रोज जाता ना बाहर ट्यूशन पर, नु कहता, "मम्मी, फोन ना धोरे राखिए, मेरा फोन आओगा।" फोन नहीं आओगा। फोन आओगा, नु कहना कि भाई लेना आ जाओ, थारा वो आ रहा गली मारे। तो मैं इसने आपने पूरा रिव्यू दूंगा इसका, मैंने पूरी सर्च करी है। तो इस पे पहले खोल लूँ मैं। खुल जा सिम सिम, खुल जा सिम सिम। अरे की कुकर खोल लिया कर माँ, पहली बार अनबॉक्सिंग करूँ मैं ये चीज़ों की। इसके कई ढाल के हुआ खोलण के बेटा, देख दे तोड़ दे। बाकी बॉक्स टूट जात के दिक्कत है ना, तो वो चाहिए भीतर। हाँ, ये थोड़ा टाइट है। हाँ, होया करे, ये कई ढाल तो बंद करन लग गए बीच में। तो मेन प्रोडक्ट पे आते हैं अब हम। क्या इस पे स्क्रैच लगे हुए हैं? तो ये है वो छोटू सी चीज जिसके लिए निशांत बेताब हो रहा था। तो ये देखिए, ये ये क्या है? ये हेल्प बुक है इसकी, चार्जिंग इशू, तो ये सब कुछ बकवास है। चलो साइड में। ओह। डब्बा भी कर दिया। तो ये हम इसकी अनबॉक्सिंग कर लेते हैं। क्यूट से हैं। तो मैं इसने पहले चलाण तै पहले आप तै बता दूं कि इसका जो प्ले टाइम है वो है 42 आवर्स, और जो इसका बेस है वो गदर है, और ये ब्लैक कलर में, 1 साल की वारंटी में है ये मेरे धोरै है। और मैं कुछ मैंने भूल गया मैं, ये स्वेट प्रूफ है, और अगर ये ख़राब हो जाए तो आप इन्हें दोबारा ठीक करा सको हो। ये चार्ज हो जाएंगे। और कसूता बेस है इनका। हाँ, इस पे वो भी है, टच कंट्रोल। तो ये मैं इन्हें पहर के देख ल्यूँ, कंफर्ट होना चाहिए कान में। आवाज आवे है टिन टिन। लिकड़ गया। ना, सही डालना था। कोनी लिकड़दे। कोन लिकड़े? हाँ, कंफर्ट है। तो ये म्यूजिक देखा, म्यूजिक किसा है, म्यूजिक देखना पड़ेगा क्योंकि मेन चीज़ तो म्यूजिक थी। हाँ, म्यूजिक थी ना। हाँ। क्लास भी लेगा इसमें। हैं? क्लास। ऊँ भी म्यूजिक थी भी, वर्कआउट भी करूँ जुकर। तो उस थी भी। तो पहले और क्लास लेवे जुकर पंखा कूलर लगा दे, आवाज ना सुनती ना ज्यादा। हाँ, नहीं दी अलग क्लास लेवे, अपनी लीड लान दी ना फिर वा। हाँ। आईफोन में मेरे भाई लीड लागे कोना। सही बात है। तो मैं एक बार इसकी आवाज़ चेक कर लेता हूँ। जो ये फैलाया है ना, देख कितना फैला दिया। जो ये रायता फैलाया है ये। इस गैल चार्जर नहीं आया, मतलब यूएसबी तो देनी थी ना इन्हें। यूएसबी कौन सी लग गई अपनी? C type? लिख रहा है इस पे। सी टाइप लग मन तो यार। पापा धोरै है सी टाइप। म्हारे धोरै तीनों ढाल की यूएसबी है, आईफोन आली, सिंपल और सी टाइप। या कोनी सी टाइप पापा धोरै। तो मैं यूएसबी मिल गई है, वो मैंने कचरे में बगा दी थी। झाड़ के राखी सारे हाथ गिल्ला। तो एक यूएसबी है और ये है इसके एक्स्ट्रा जो कान में डाला करें। तो इन्हें हम सुरक्षित रख देते हैं और ये आवेगी काम में। इसका बॉक्स भी मैंने उल्टा पैक करके रखना पड़ेगा क्योंकि मम्मी छुमावेगी। सारा घाल दे, उसे में घाल दे पैकिंग में। पापा का रिएक्शन देखते हैं। किम पड़ना हो इसमें तो देखना हो कि करके होगा। ये है। और इनका जो ब्लूटूथ है वो 5.1 का है, जो कि हाँ बढ़िया है। कनेक्टेड। और अभी हम म्यूजिक बजा के देखते हैं। Music, music, music. लगे जी। दिखाई मन्ने। जो इसका म्यूजिक है उसमें बेस कसूता, बढ़िया बेस है, दबा कर लिया। बताओ। के बताओ, कैसा? मन्ने ना सुनता तो के कहे? नु कहूँ कैसा है बताओ। ई बोल के कर। एक्टिंग ना करया करो। कुछ सुना है? तो अगर हम इस पर सिंगल क्लिक करा, हाँ, किसी भी साइड, तो वीडियो पॉज हो जा, मतलब अपना म्यूज़िक पॉज हो जा है। और अगर हम डबल क्लिक करां राइट साइड, तो नेक्स्ट वीडियो या म्यूज़िक प्ले होण लग जा। अच्छा, राइट साइड करां तो अगला होण लग जा, लेफ्ट साइड करां तो पिछला। तो ये मैंने अगला करया तो अगला गाना चलण लग गया। ये मैं दोबारा ना करूँगा तो पिछला चलेगा। टच कंट्रोल बढ़िया है इसका। बढ़िया भी यूं तो। निधि ना आण दा, आज निधि ना आण दा। देख भी लिया ना, आंखें नोच लूंगा, आंखें। अच्छा। निधि की पसंद की ना मंगाई फिर मैंने, कत्ती अपोजिट। बस एक चीज पसंद की है उसमें इसकी, कलर।